आप सबके हाथ जोड़ के नमस्कार बाटे। हम अरविंद कुमार राय आपन भोजपुरी में खुद के रचना ह रसो सुनावे जा रहल बानी। शायद रसो पसंद आई। अगर पसंद आई तो चैनल को सब्सक्राइब कर देव जा और एक खूब शेयर करब जा। सुनल जाओ। रोज रोज सहरिया से आवत खबरिया की कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। बबुआ जइह मत बहरिया, बबुआ जइह मत बहरिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। सुनिला कि कोरोना के अजबे ह बीमारी, सुनिला कि कोरोना के अजबे ह बीमारी। अमेरिका इटली चाइना में फैलल बा महामारी, अमेरिका इटली चाइना में फैलल बा महामारी। दोनों हाथ जोड़ी हम, दोनों हाथ जोड़ी हम करिला निहोरिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। बबुआ जइह मत बहरिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। रोज रोज सहरिया से, रोज रोज सहरिया से आवत खबरिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। बबुआ जइह मत बहरिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। चिंता फीक छोड़ा तू अपना जवानी में, चिंता फिक्र छोड़ा तू अपना जवानी में। भर पेट खाना खा के सुती जा पलानी में, भर पेट खाना खा के सुती जा पलानी में। मुहवा पे गमछा बन के, मुहवा पे गमछा बन के करिह तू खरीदारिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। बबुआ जइह मत बहरिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। बबुआ जइह मत बहरिया कि कोरोना फैलल बा, हो कि कोरोना फैलल बा। नमस्कार, धन्यवाद।